हिंदुस्तान की गाथा लिखने वाले और त्रिवेणी संगम साहित्य समिति के नायाब हीरा, जिसको साहित्य के क्षेत्र के बहुत बड़े सम्मान, टंडन जी, मैं बताना चाहूंगा, गजानन माधव मुक्तिबोध सम्मान, जिनको हमारे त्रिवेणी संगम साहित्य समिति के मित्र भाई संतोष साहू प्रकृति को प्राप्त हुआ है, ऐसे कवि को मैं आमंत्रण देना चाहूंगा। और इस साल शिक्षा के क्षेत्र में उत्कृष्ट कार्य करने के लिए राज्यपाल पुरस्कार भी आपको प्राप्त हुआ है। और सबसे बड़ी चीज, वास्तविक में मानव होकर मानव धर्म उन्होंने निभाया है। पति पत्नी मृत्यु उपरांत पूरे देह दान की उन्होंने घोषणा किया है। ऐसे कवि और हमारे फिल्मी गीतों के गीतकार, अभिनेता और उनकी कई पिक्चरें यूट्यूब में चल रही है। भाई संतोष कुमार प्रकृति बेलबेलहा को आमंत्रण देना चाहता हूँ। आप आएं और अपनी काव्य रचना यहाँ पर प्रस्तुत करें, क्योंकि मुझको नहीं लगता कि उसकी प्रकृति ठीक है, इसलिए उसका नाम बेलबेलहा हो जाए, ज्यादा अच्छा है। ले भाई, जोरदार ताली होनी चाहिए। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। सबले पहिली मोर पाछू में बइठे भांटो सरपंच ला पांव परत हंव। सबके कविता देख के बड़ मुस्कुरात हंव। अउ दूसर भांटो कोन हे? हमर बड़ी वाला भांटो, बहुत पांव परत हंव। काबर एकर हाथ हमर मन के सिर में, तभे मोर बाल जादा बाढ़ गे। अउ एक झन बहुत सुंदर भैया आइस, तेकर मूंछ ल मैं प्रणाम करत हंव, भाग के कहाँ गे ते, बड़ा जोरदार मूंछ हे, ओकर मैं फेम हो गेंव। अभी बइठे हे। अउ ममा दाई मन ला प्रणाम करत हंव, सबो झन ला गाड़ा गाड़ा जोहार जोहार प्रणाम करत हंव। अउ मोर सोझे कविता तनावत हंव। स्वागत, चलिए। मोर नाम के अनुकूल मैं कविता सुनात हंव, जिहां भी जात हंव। अभी आप मन के गांव ह नवा रायपुर में, तो इहां के जतका नया रायपुर हे, जे अटल नगर हो गे, सब्बो झन पानी पीथे महानदी के। पूरा आप मन देखे हो, यहाँ पे जल संग्रहण बने हे, जहाँ से पानी सप्लाई होथे। तो महानदी के महिमा में सुनात हंव प्रथम कड़ी में। मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव। क्या बात। मैं ऋषि मुनि के बानी अंव, मैं महानदी के पानी अंव। गजब, गजब। मैं महानदी के पानी अंव, मैं ऋषि मुनि के बानी अंव, मैं अमृत भरे कहानी अंव, मैं महानदी के पानी अंव। कुंड ले निकल के बोहावत रहिथंव, मया दुलार बोहाथंव। कुंड ले निकल के बोहावत रहिथंव, मया दुलार बोहाथंव। मोर मया म गंगरेल दुधावा, हीरा कुंड ल अघाथंव। लइका मन ध्यान से सुनो, नवाचार ए। के ठन नदी आही, के ठन बांध आही, मोर गीत में सुनो ध्यान से ना। कुंड ले निकल के बोहावत रहिथंव, मया दुलार बोहाथंव। मोर मया म गंगरेल दुधावा, हीरा कुंड ल अघाथंव। दुरुग भिलाई के प्यास बुझाथंव, दुरुग भिलाई के प्यास बुझाथंव। लोहा बर मैं नानी अंव, मैं महानदी के पानी अंव। मैं अमृत अमर कहानी अंव, मैं जूठा बोइर के बानी अंव, मैं महानदी के पानी अंव। धमतरी, राजिम, चंपारण, के ठन शहर के नाम आथे, बाद में तुमन ला प्रश्न पूछहूं तोर स्कूल में। के ठन शहर के नाम आथे, तेला पूछहूं मैं, क्यों? धमतरी, राजिम, चंपारण ह मोरेच मया ल पाथे। महासमुंद, आरंग, सिरपुर ह मोरेच संग म महाथे। धमतरी, राजिम, चंपारण ह मोरेच मया ल पाथे। महासमुंद, आरंग, सिरपुर ह मोरेच संग म महाथे। सबरी नारायण चंद्रपुर मा, सबरी नारायण चंद्रपुर मा, जूठा बोइर के बानी अंव, मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव, मैं लोटा भर के जुबानी अंव, मैं महानदी के पानी अंव। छत्तीसगढ़ मोर कोरा म खेलय, जेन हर धान कटोरा। छत्तीसगढ़ मोर कोरा म खेलय, जेन हर धान कटोरा। मया पिरित गठिया के रखथे, जइसे दाई के झोरा। छत्तीसगढ़ मोर कोरा म खेलय, जेन हर धान कटोरा। मया पिरित गठिया के रखथे, जइसे दाई के झोरा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, मैं ओकर बर महतारी अंव, मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव, मैं ऋषि मुनि के बानी अंव। चिल्ला मत ना बेटा। प्रश्न पूछेंगे, डरात हो का? नहीं पूछे, चुपचाप। चिल्ला मत, भुला जाथे, भुला कर। काबर? एक दिन कइसे बात हे, मैडम ल लेके मैं राजिम में जात रहेंव, बस स्टेशन में भुला गेंव। मैडम ल। तो मैडम ह फोन करिस साली जी ला, तो साली जी फोन करिस, "जीजा।" "काय?" "दीदी ला ते बस स्टेशन में भुला गे।" तो फिर मैं बेलडुंगरी राजिम में, तो युगल चचात चचात आंव, "देख रे भाई, मोर पाछू में लग के रहिबे, मोर सना भुला जाहूं तो खंडवा में छूट जाबे।" क्या बात है। अब ध्यान सुन। शिवनाथ, खारून, अरपा, हसदो, मोरेच मया ल पाथे। के ठन नदी तेला पूछहूं तुमन। शिवनाथ, खारून, अरपा, हसदो, मोरेच मया ल पाथे। जोंक, तांदुला, मनियारी हा, मोरेच संग गोठियाथे। शिवनाथ, खारून, अरपा, हसदो, मोरेच मया ल पाथे। जोंक, तांदुला, मनियारी हा, मोरेच संग गोठियाथे। पैरी, सोड़ू संग संगवारी, पैरी, सोड़ू संग संगवारी, ओकर बर महतारी अंव, मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव, मैं ऋषि मुनि के बानी अंव, मैं महानदी के पानी अंव। पूरा, पूरा पुरान। जेन हर मोला मइलावत, देखो बेटा, पर्यावरण ला बचाबो त हमन बांचबो, हमर पीढ़ी मन बांचही, हमर आने वाला पीढ़ी मन बांचही, त महानदी हमन ला काय कहाथे? जेन हर मोला मइलावत हे, जहर म जिनगी बितावत हे। जेन हर मोला मइलावत हे, जहर म जिनगी बितावत हे। घुरुवा मोला बना के गा, घुरुवा मोला बना के गा, बड़ तो दुख वो पावत हे। घुरुवा मोला बना के गा, बड़ तो दुख वो पावत हे। मोर मया ला छोड़ही जेहा, मोर मया ला छोड़ही जेहा, ओकर बर सुनामी अंव, मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव, मैं ऋषि मुनि के बानी अंव। बारी बखरी खेती किसानी मोर मया म हरियाथे। बारी बखरी खेती किसानी मोर मया म हरियाथे। किसम किसम के मया ल पाके सब बर मया बोहाथे। किसम किसम के मया ल पाके सब बर मया बोहाथे। महानदी का का? मत मारव गा मोला तुमन, मत मारव गा मोला तुमन, तुंहर बर मैं मामी अंव, मैं महानदी के पानी अंव, मैं अमृत अमर कहानी अंव, मैं ऋषि मुनि के बानी अंव। स्वागत। जी हाँ, गाँव से गलत बहुत सुंदर कड़ी हे। नवा रायपुर के प्यास बुझाथंव। हाबे ना आप मन के गाँव? हाँ। नवा रायपुर के प्यास बुझाथंव, जिहां हे जंगल सफारी, मंत्रालय मोर मया ल पाथे, नेता कर्मचारी। क्या बात। नवा रायपुर के प्यास बुझाथंव, जिहां हे जंगल सफारी, मंत्रालय मोर मया ल पाथे, नेता कर्मचारी। जतन ल मोरे करत रहो गा, जतन ल मोरे करत रहो गा। अउ गा दिया तोर प्रसिद्ध जगह। जतन ल भुलाय नइ हों, जतन ल मोरे करत रहो गा, मैं मुक्तांगन चिन्हारी, मैं अमृत अमर कहानी आंव, मैं ऋषि मुनि के बानी आंव, मैं महानदी के पानी आंव। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। अरे, तोर कविता के पाठ अइसे चलत रहिसे कि काय बतावंव मैं, जंगल सफारी के बघवा मन तको थर्रा गे रहिसे, है ना? पर फोन करे रहिसे प्रखर जी, कोन आदमी ओला देख के रखबे, है ना? पहुंचे जंगल सफारी, अउ कविता सुनात हे आरी पारी, है नी? ओला देख के रखबे रे भैया, अइसे कहिके हमर कर भेज के भी मितानी करे बर। बहुत सुंदर आपने कविता इस मंच के माध्यम से की जानकारी की बात दिया। और मित्रों, बहुत जोरदार ताली उनके लिए होनी चाहिए, है ना? और उनको जब राज्यपाल पुरस्कार मिला, राज्यपाल उनको पुरस्कार मिला, तो मोर स्कूल के मैडम हा मोला छोड़ दिस, ओकर कर चल। अन्यथा मत लू कि जब ओला राज्यपाल पुरस्कार मिलिस तो मोर स्कूल के मैडम हा ओकर स्कूल में चल दिस। का चीज कि वो गुरु जी कइसे पढ़ाथे, कन देखना चाहिए। तो ओकर स्कूल में गिस, है ना, तो प्रकृति ते खुद रंगीला आदमी हे, है ना, वो खुद चिन्हाय नहीं दुरिहा ले, लेडीज हे कि जेंट्स हे, हमन तीर में जाथन, समझ आथे, है ना। तो वहाँ मैडम गिस, मैडम कथे, "सर, मैं आपके स्कूल के लइका मन के टेस्ट लेना चाहत हूँ," कथे। तो कथे सर हा, "मैडम देख के जाबे, मत लेना टेस्ट, हमर लइका ऑल the best, हमर लइका ऑल the best, ते टेस्ट मत लेबे।" कथे, "नहीं, मैं लूहूँ," अइसे कथे। अब तोला छपाना हे, मोला का करना हे? ओला बार बार बोल रहा हे, "पांचवी कक्षा में मत जाबे, पांचवी कक्षा में मत जाबे, भले दूसरी तीसरी में खुसर जाबे।" मैडम कथे, "का बात हे पांचवी? उहीच में जाना चाहिए।" उहीच चल दिस। गुरुजी जानबूझ के ओला गड्ढा में ढकेले रहा, है ना? उहाँ ढकेलिस, ओकर गुरुजी हे, मैडम गिस कक्षा में, अउ लइका मन ला प्रेरणा करे, "बेटा, मैं एक सवाल पूछत हँव, ओकर उत्तर दू, अउ सही उत्तर दू, मैं जान डरहूँ इसके कि तुमन वाकई में बहुत लाजवाब लइका हो।" तो मैडम गिस अउ का सवाल करिस हे, रोहित भाई ध्यान देला कि बेटा बताइए कि आदमी को जिंदा रहने के लिए क्या जरूरी है? का जरूरी है? पानी, हवा, दवा, है नी? अइसने टाइप के सोचे रहिस मैडम, इसी टाइप के जवाब दिही कहिके, पानी, हवा, दवा, कुछ भी कही कहिके, लेकिन उहाँ के लइका ढेर होशियार, खंडवा के लइका, है ना? अउ वो कथे, "सर, मैडम, मैं जवाब दूँ तोर सवाल के," कथे। का चीज? "जवाब दूँ, लेकिन पहिली ते मोला अभय दान दे, तभे मैं जवाब दूँ," कथे। लइका पहिली अभय दान मांग रहा है ना? कि "मैडम, आप एक बार और पूछो तो।" "का प्रश्न पूछत हँव?" तो मैडम कथे कि "बेटा, जिंदा रहने के लिए क्या जरूरी है?" देख, लइका खड़ा होथे, कथे एकदम स्टाइल से कि "जिंदा रहने के लिए तेरी कसम।" एक मुलाकात। लइका आजकल के जनरेशन कि "जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है मैडम, क्या? एक मुलाकात जरूरी है मैडम।" अतका ल सुनिस तब ले मैडम मूर्छा खा गिर गे, अउ तब ले पता चला तो आज ले वो कोमा ले वापस लौटे नहीं हे।